नाज़रीन, मोरो में बरसात सबब शहर जा मुख्य चौक चौराहा रोड रस्ता हेठाई वारा इलाइक़ा पानी हेठ अची विया। म्यूनिसिपल इंतजामिया पानी निकाल कराइण में मसरूफ़ आहे, जॾहिं त बिजली बंद हुजण सबब पानी निकाल वारा डिस्पोजल न हली सघिया। उन हवाले से वीडियो लिंक पे मौजूद है अयाज़ सोलंकी। जी अयाज़। जी बिल्कुल, गुजरल रात देर सां पवंदड़ जेको बरसात हुई, जंहिं सबब मोरो शहर के मुख़्तलिफ़ चौक चौराहन रोड रस्तन तोड़े जो काफ़ी सरकारी इमारतुनि में भी पानी बीजी वियो आहे, जंहिंजे करे शहर की ज़िंदगी मफलूज बणिजी वई आहे। काफ़ी इलाइक़नि में शहरी घरनि ताईं महदूद आहिनि, जेके पंहिंजे कारोबार तोड़े जेको आहे सो ॿियनि ज़रूरी पंहिंजे कमनि सां घरनि खां ॿाहिरि न निकिरी सघिया आहिनि। इन हवाले सां जॾहिं असां शहरनि सां ॻाल्हि ॿोल कई, उन्हनि चयो त जो पब्लिक हेल्थ इंतज़ामिया शहरनि खे सफ़ाई वारो निज़ाम बहितर न ॾेई सघी आहे, जंहिं सबब गुजरल रात पवंदड़ बरसात रहमत बदिरां ज़हमत बणिजी वई आहे, जंहिंजे करे इलाइक़े वासी घरनि ताईं महदूद आहिनि। अव्हांखे ॿुधाईंदो हलां त ॿिए तरफ़ असांजी इंतज़ामिया सां पिणु ॻाल्हि ॿोल थी आहे, जंहिंमें मोरो म्यूनिसिपल जे चेयरमैन नज़ीर मेमून ॿुधायो त म्यूनिसिपल अमलो मुख़्तलिफ़ हंधनि ते जेको आहे सफ़ाई वारे कम में मसरूफ़ आहे। शहर जे हेठाई वारनि इलाइक़नि ऐं चौक चौराहनि में बरसात जे सबब पानी बीठल आहे, जेको पानी निकाल कराइण में इंतज़ामिया पंहिंजो किरदारु अदा करे रही आहे। ॿिए तरफ़ अव्हांखे ॿुधाईंदो हलां त पब्लिक हेल्थ इंतज़ामिया जी नाअहली आहे, जंहिंजे करे जेके ड्रेनेज वारा खूह आहिनि उहे डिस्पोजल तेल ते न पिया हलाया वञनि। वापडा सेपको इंतज़ामिया जे नाअहली ऐं लापरवाही जो पिणु जेको आहे चिटो सबूत इहो आहे त 1 कलाक जी पवंदड़ बरसात खां पोइ हिनमहिल ताईं शहर जी बिजली बहाल न थी सघी आहे, जंहिंजे करे नेकाल वारा खूह न हली सघिया आहिनि, जंहिं सबब शहर मां जेको गंदो ऐं बरसाती पाणी मिली वञण जे करे दुबनि जी शिकिल अख़्तियार करे वियो आहे। उहो नेकाल थियण में तमामु घणी जेको आहे सो उनखे ॾुखियाई पेश अची रही आहे। हिन वक़्तु ज़रूरत इन ॻाल्हि जी आहे त ज़िले इंतज़ामिया तोड़े जो मोरो म्यूनिसिपल जी इंतज़ामिया फौरी तौर ते नोटिस वठी शहर में जेको बरसात जो पानी जमा थियल आहे उहो निकाल करायो वञे, त जीअं शहरी बहितर तरीक़े सां पंहिंजी ज़िंदगी बसर करे सघनि। जी।